दिखाले कलां दिखाले वो बढ़िया जी আগে জয় জগন্নাথ। हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो। मत जाऊ तो कहीं तमर तो कहीं ऐसे तमे तो कहीं हरी बोले बकू ना मुगल मुगा आना है जॉन भाई कहीं हरी बोले बकू जोती हरी हरी बोलो हरी हरी बोलो। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभा नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकण सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टिता विजयते गोपालचूडामणिः। ॐ नमः। अथो पञ्चदशोऽध्यायः श्रीपुरुषोत्तमयोगः। श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमधस्ताकमस्मत्थं प्राहुरत्यय छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदविद् भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्ति प्रसुता पुराणी श्रुतिस्थानि करसति। हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो। मतिस्परः बृहत्प्रेतानि संजाति वायुगन्धानि वासयात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते उत्क्रामन्तस्थितं वापि गुण्यानं वा गुणान्वितौ नमोढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यतन्तो योगिनश्चैन पश्यन्तात्मानमस्तु गामा विस्पच भूतानि धारयामहमो यसा उष्णामि चौषधि सर्वा सोमभूत्वा रसात्मकः अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनं देहमाश्रितः प्राणपानस्तमायुक्ता पदवन्यं चतुर्विधा